दो प्रधानमंत्री, दो झंडे, सारे पप्पू फेल। माता होनी चाहिदी ना, कुमाता नहीं ना होनी चाहिदी। उ'ऐ ब्लैक डोर दी अपॉइंटमेंट ऐ, अजें तक कालियां भेड्डां उत्थै बैठी दी। चाह गई, चिंता मिटी, मनवा बेपरवाह। कि आने आह्ले दिनें दी छुट्टी पक्की। पिछली बारी जम्मू आह्ले केह् गुनाह कीता? पुच्छो, ओह्दी छुट्टी कैंसल करियै विलय दिवस मनाया गेआ। देश दा अपमान करना ते कांग्रेस ते शुरुआं गै फितरत रेही। सबूत कौन मंगा दा हा? जां मंगा दा पाकिस्तान, जां मंगा दी कांग्रेस। ते महाराजा साहब कोला बड्डा सैकुलर बी कौन हा? ते ओह् बेचारा, ओह्दे कोला कांग्रेस बी परेशान। इद्धर आओ ते साढ़ा गंद साफ करो। 3 साल होई गे आजाद होए दे। नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा मता मता स्वागत ऐ ते में शबीर मेहर। दोस्तो, जि'यां तुसें पता ऐ, 2019 च अज्जा दे दिन इक इतिहासक फैसला होआ हा, जेह्ड़ा साढ़े भारत दी सरकार ने, साढ़े देश दे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी होरें कीता हा। 370 गी हटाइयै, 35A गी हटाइयै, ते ओह्दा अज्ज कुदरे खुशियां, कुदरे गम, ते मते सारी जगह खुशियां होआ दियां न। ते खुशियें दे बिच अज्ज असें सोचेआ कि अस नेह् इक माह्नू जां नेह् लीडर कन्नै गल्ल करचै, जेह्ड़े अपनी गल्ल बड़ी बेबाक तरीके पर रखदे न। साढ़े कन्नै न अभिजीत जसरोटिया होर, जेह्ड़े बीजेपी दे स्पोक्स पर्सन न और बड़ी शैल तरीके कन्नै अपनी गल्ल रखदे न। सारें थमां पैह्ले अस तुं'दा welcome करने आं गुलिस्तान डोगरी चैनल च। सर, तुं'दा स्वागत ऐ। अज्ज कनेहा बझोआ दा? बहुत बड़ा खरा लग्गा दा अज्ज। अज्ज 3 साल होई गे आजाद होए दे, ते बड़ा चंगा लग्गा दा। 3 सालें बाद अस इ'यां लग्गा दा अपने आप गी कि वाकई मजा ऐ, जिसलै अस पूरे हिंदुस्तान दे कन्नै मिली गेदे आं। क्योंकि अजें तगर पिछले 60 सालें दा सानूं इ'यां अद्धा दुब्बा गै जोड़े दा हा। ते ओह् जेह्ड़ा 5 अगस्त 2019 दा ऐतिहासिक दिन ऐ, ओह्दे बाद अस पूरे तरीके कन्नै अपनी देश कन्नै, अपनी मातृभूमि कन्नै जुड़ी आं। ते बड़ा ब'रें आह्ला ध्याड़ा अज्ज। अज्ज सारें गी मतियां मतियां मुबारखां। खैर मुबारखां, बड़ी शैल गल्ल ऐ कि आजादी, दिक्खो, हर इक चीज, पक्षी गी बी आजादी चाहिदी ऐ, जानवर गी बी आजादी चाहिदी ऐ, और मनुष्य भेस जेह्ड़ा आए दा होए माह्नू, उसी ते आजादी चाहिदी ऐ। पर असेंगी लगदा जि'यां थुआढ़े आखने दे मताबिक कि आजादी असें 2019 दे बाद थ्होई ऐ, 370, पर असली आजादी ते उ'नें थ्होई ऐ जि'नेंगी इत्थै ओह् हक्क नेईं हे थ्होए दे हैन, जि'यां schedule tribe, schedule caste, OBC बगैरा बगैरा, इ'नेंगी ओह् हक्क नेईं थ्होए दे। पर असली आजादी उ'नेंगी जरूर मिली ऐ, जि'यां फौजी हे, वेस्ट रफूजी हे, उ'नेंगी एह् हक्क नेईं ही ऐ। ते एह्दे बारै थोह्ड़ी जेही गल्ल साढ़े दर्शकें कन्नै शेयर करो। बिल्कुल शम्मी जी, बड़ी खरी गल्ल तुहां गलाई कि दिक्खो, आजादी कुत्थै ही? अपने गै देश दे बिच जेह्ड़े बेचारे पाकिस्तान तों दरबदर होइयै इत्थै पुज्जे, अपने गै देश च आइयै उ'नेंगी रफूजी आखेआ गेआ, और इक कोई साल, 2 साल, 5 साल, 10 साल नहीं, 60 साल तक उ'नेंगी जेह्ड़ा तुसां रफ्यूजी गलाया उ'नें बेचारें गी। ते ओह् रफ्यूजियें दा एह् हा कि अपने देश च गै होने दे बावजूद बी ओह् वोट नहीं पाई सकदे हे अपना, उ'नेंगी कोई होर हक नहीं हा। उं'दे ञ्याणे जिन्ने मर्जी पढ़ी जान, कोई नौकरी नाकरी नहीं, नौकरी जेह्ड़ी ओह् बाकियें लोकें लैनी ही। उ'आं गै इक वाल्मीकि समाज हा, बेचारे उ'नेंगी चुक्कियै लेआंदा इ'नें, नेशनल कांफ्रेंस ने छलावा करियै उ'नेंगी चुक्कियै लेआंदा पंजाब तों कि आओ भाई, इद्धर आओ ते साढ़ा गंद साफ करो। ते उ'नेंगी छलावा एह् दित्ता कि इत्थै आइयै तुस करगे ते तुहानू अस इत्थै नागरिक बनाई लैगे। ओह् बेचारे रेह् उ'ऐ गै कम्म करदे। उं'दे बच्चे बच्चियां पीएचडी करी गेइयां ते नौकरी केह् करी सकदियां? सफाई कर्मचारी। फ्ही इ'यां गै जेह्ड़ियां साढ़ी मातृ शक्ति ऐ, उं'दे कन्नै बी इ'यै भेदभाव होएआ। जे कोई मातृ शक्ति साढ़ी अगर कुसै धी भैन दा कुसै दा अगर ब्याह् बाह्र होई जंदा हा ते बस ओह् बेदखल, ओह् जम्मू कश्मीर तों बेदखल, बिल्कुल कोई लैना देना निं हा। कल्लै गी जे कोई ओह्दे कन्नै कोई माड़ी घटना बाह्र घटी जंदी ते ओह् अपने पिता आह्ले पासै, बापू हुंदे आह्ले पासै नेईं दिक्खी सकदी कि में कोई मदद लेई सकनी आं, क्योंकि उसी बेदखल करी ओड़दे हे। ओह्दा गुनाह केह् होंदा हा कि उन्न जम्मू कश्मीर दी रियासत तों बाह्र ब्याह् करी लेआ। इ'यां गै तुस अगर गल्ल करो गोरखा समाज दी, जि'नें बड़ा बढ़ी चढ़ियै महाराजा साहब कन्नै उ'नें युद्ध दे बिच हिस्सा लैंदे रेह् इस रियासत दे बिच, उ'नेंगी बी अपने गै जगह च उ'नें 60 सालें तक इ'नें बेदखल करी रक्खेआ। ते एह् बड़ियां सारियां चीजां हियां जेह्ड़ियां तुस दिक्खो कि 5 अगस्त 2019 दे उस ध्याड़े दे बाद सानूं लोकें गी थ्होइयां, ते सानूं अज्ज शुक्रगुजार होना चाहिदा मोदी सरकार दा, भारतीय जनता पार्टी दा, जिन्हां साढ़े कोला गुलामी दी बेड़ियां 60 सालें दियां तोड़ियां। अभिजीत जी, श्यामा मुखर्जी होरें अपनी जिंदगी कुर्बान करी दित्ती, बलिदान करी दित्ती इस जे एंड के गी अपने हिंदुस्तान कन्नै मलाने लेई। उ'नें आजादी स्हेई दिक्खेआ जाए ते उं'दा बड़ा हत्थ ऐ, की जे तुस लोक अक्सर उं'दे नांऽ गी बड़ा लैंदे ओ ते उं'दे नांऽ गी प्रापर मनांदे बी ओ, पर श्यामा प्रसाद मुखर्जी गी एह् जेह्ड़ा 370 हटाने दा इक खास जेह्ड़ा उ'नेंगी औह्दा मिलदा ऐ, की जे उ'नें एह् चैलेंज कीता हा कि अ'ऊं जागा, जि'यां पैह्ले पासपोर्ट होंदे हे लखनपुर शा इद्धर आने, यानी कि पैह्ले माधोपुर दा जेह्ड़ा बार्डर होंदा हा लखनपुर दा, ओह् उत्थूं इद्धर आने, ते जिसलै ओह् आए ते उ'नेंगी इत्थै गिरफ्तार करियै ते उ'नें जेल च गै उं'दी मृत्यु होई गेई, ना कोई कागज कार्रवाई होई, ना कोई इंक्वायरी होई। ते एह् गुलामी गै ही ते अजादी कुत्थै ही? एह्दे बारे थोह्ड़ी दो गल्लां साढ़े दर्शकें दी शेयर करो। बिल्कुल खरी गल्ल ऐ। श्यामा प्रसाद मुखर्जी होरें इद्धर कन्नै जोड़ने दी कोशिश कीती और कोशिश कीती, लेकिन उसलै जेह्ड़ी सरकार ही इत्थै शेख अब्दुल्ला दी सरकार, शेख अब्दुल्ला उसलै दा इसलै राजा बने दा हा अपने कोला, ते शेख अब्दुल्ला ने उ'नेंगी बड़े षड्यंत्र दे अंदर उ'नेंगी जो कीता गेआ, ओह् ते इतिहास थुआढ़े सामने गै ऐ। ते हून अपने तुस आपूं सोचो, कुत्थुआं बंगाल तों उट्ठियै इक इंसान आंदा साढ़े लोकें गी जगाने आस्तै कि जागो भाई, तुस हिंदुस्तान दे लोक ओ, तुस कैह्ली एह्दी गुलामी सहा दे ओ? उत्थुआं उट्ठियै इत्थै आंदा ते आइयै साढ़े आस्तै प्राण बी त्यागी ओड़दा, ते अस लोक उसी भुल्ली जाचै? हर बंदे दा, हर डोगरे दा, सारे जम्मू कश्मीर दे लोकें दा फर्ज बनदा कि श्यामा प्रसाद मुखर्जी जी दी तस्वीर अपने घर रक्खन ते उस इंसान गी रोज नमन करन, जिन्न अपने प्राणें दी आहुति देइयै, बलिदान देइयै सानू लोकें गी इक राह पाया। और उसी फिर 5 अगस्त 2019 गी जेह्ड़ा यथार्थ रूप दे विच भारतीय जनता पार्टी ने उसी अमली जामा बनाया। क्योंकि इक्को देश दे विच तुस आपूं दिक्खो, दो प्रधानमंत्री, दो झंडे, दो विधान, दस्सो केह्ड़ा देश होया जित्थै इ'यै कम्म होंदा रेहा? और परानियां कांग्रेस दियां पार्टियां होई गेइयां, बाकी पार्टियां होई गेइयां, सारे बढ़ी चढ़ियै उ'नें चीजें गी सपोर्ट करदी रेहियां। अज्ज जिसलै उं'दे हत्थुआं निकली गेई ते ओह् आखदे, "खस्यानी बिल्ली खंभा नोचे", ते हून खंभा नोची नोची कन्नै करलाई करलाई लोकें गी दस्सा दे। अज्ज बी सवेरे करला दी ही, उत्थै अज्ज जी काला दिन ते चार बंदे निं हे एह्दे कन्नै। ओह् कारण केह् ऐ? चार बंदे कुत्थुआं आने इं'दे कन्नै? लोकें गी पता कि सच्च ते केह् झूठ ऐ। इक ओह् कांग्रेस दा खलीफा, ओह् काले कपड़े पाइयै कल्ला चली पेआ, ओह्दे कन्नै बी कोई निं। ते इत्थुआं पता लगदा कि छड़ी खबर बनाने आस्तै। थुआढ़ी इस गल्ल गी में अग्गें बधांदे होई थोह्ड़ा जेहा ट्रैक, जि'यां तुसें आपूं कोशश कीती ऐ कि असें ते कोशश कीती कि अस अज्ज दे दिन इस 5 अगस्त उप्पर गै रौह्गे, पर तुसें गल्ल अग्गें बधाई ऐ कि बड़ी शैल गल्ल ऐ। पर अज्ज जिसलै दिक्खा दे हे, उ'नें जिसलै प्रैस कांफ्रेंस कीती साढ़े देश दे बड़ी बड्डी, सभनें शा परानी पार्टी कांग्रेस दे इक खास जेह्ड़े औह्देदार जि'नें आखी लैओ, ओह् आखा दे न कि एह् हिटलर दी सरकार ऐ। ते उ'नें फौज, पुलस, हर जेह्ड़ी बी संस्था ऐ, उ'नेंगी गुलाम बनाई दित्ता कि एह् जेह्ड़ी बीजेपी दी तुं'दी सरकार ऐ, एह् एह्दे गुलाम ऐ। ते क्या एह् तौहीन निं ऐ साढ़े देश दी फौज दी, साढ़े देश दी बेल्ट फोर्स दी, साढ़े देश दियां बड़ी बड़ियां संस्थां दियां? ते एह्दे बारे तुस केह् सोचदे ओ? दिक्खो, में अगर ओह्दी गल्ल करां ते ओह् बेचारा, ओह्दे कोला कांग्रेस बी परेशान ऐ। बिच्चे दी गल्ल तुहानू सनां तां फिर जो मूंह च आंदा, जो अनाप शनाप बोली ओड़दा, उसी पतादारी है निं सियासत दी, केह् ऐ केह् निं। देश दा अपमान करना ते कांग्रेस ते शुरुआं गै फितरत रेही दी ऐ। और साढ़े फौजियें दे किन्ने बड्डे बड्डे बलिदान होए, 47 तों शुरू होई जाओ, जिसलै साढ़ी फौजें कुत्थै तक्कर खदेड़ी ओड़े दी पाकिस्तान दी फौज। ते बाद च नेहरू होरें केह् कीता, जिन्ने बलिदान होए दे उं'दे बी उ'नें गै कोई उं'दे पर नजरअंदाज करदे, सारा सारा इलाका जेह्ड़ा पाकिस्तान गी वापस सौंपी ओड़ेआ। ते शुरुआं गै इ'यां हर इलाके च एह् करदे न, क्योंकि साढ़े फौज दे बलिदान दी, फौज दी इ'नें कदर होंदी अगर, ते तां कोई गल्ल कुछ होर होनी ही। जेह्ड़ी पार्टी अपने गै, जिसलै साढ़ी फौज ने बदला लेआ इं'दे कोला पुलवामा, जिसलै सीआरपीएफ दे इन्ने जवान इ'यां साढ़े शहीद करी ओड़े, जिसलै बदला लेआ बालाकोट च जाइयै साढ़ी एयर फोर्स ने, ते अपनी गै फौज गी इ'यां कटघरे खड़ा करी ओड़ेआ कि लेआओ प्रूफ, सबूत देओ, तुहां कुछ कीता निं कीता। सबूत कौन मंगा दा हा? जां मंगा दा पाकिस्तान, जां मंगा दी कांग्रेस। ते आपूं तुस सोची सकदे ओ इं'दी केह् मानसिकता ऐ, ते एह् फौज दे बारे च केह् लफ्ज बोलदे न, ते एह् तुस एक्सपैक्ट करी सकदे ओ, क्योंकि है गै इ'यै नेह् लोक न। ताइयें ते आखेआ, इं'दा मुकाबला साढ़े कन्नै थोह्ड़ा ना होई सकदा। अस कुत्थै, साढ़ी पार्टी दा जेह्ड़ा मूल मंत्र ओह् केह् ऐ? अस आखने सारें कोला पैह्ले देश, ओह्दे मगरों फ्ही पार्टी, ते सारें कोला अखीरी च अपना आप। ते साढ़ी पार्टी कन्नै एह् पार्टी कुत्थै मैच करदी? अभिजीत जी, जेकर गल्ल करचै, जि'यां तुस गला दे ओ कि ओह् आपूं गै अपनी पार्टी दा, जिसी आखदे सैल्फ गोल करी देना, अपने गोल च आपूं गै गोल मारी देना। नेह् लीडर ते तुं'दी पार्टी च बी किश ऐ, जेह्ड़े आपूं गै नेह् बयान दिंदे न, जेह्ड़े कि ओह् बयानबाज, विवादास्पद बनी जंदे ते ओह् शोशे बनी जंदे, ते फिर ओह् तुसें बी उ'नेंगी हैंडल करना मुश्कल होई जंदा। ते तुस समझी होगे मेरा इशारा कि जे जि'यां साढ़े जम्मू दे खास डोगरे, में डोगरे आखगा, में खास तौर पर इक पर्टिकुलर कम्युनिटी दी गल्ल निं करगा, साढ़े जम्मू दे डोगरे बी इक छुट्टी आस्तै अज्ज किन्नी देरा दे लग्गे दे न, ते क्या ओह् छुट्टी थुआढ़ी बीजेपी दी सरकार, एह् छड़े शोशे, इत्थै दे शोशे न, क्या एह् निं करी सकदी? मिगी गल्ल दस्सो शम्मी जी, जिसलै कुतै अस दुनिया च चली जागे, लोक सानू याद रक्खन, साढ़े जन्मदिन गी याद रक्खन जां साढ़े कीते दे कम्में गी याद रक्खन? इं'दे दोएं च कुसी याद रक्खना तुसें फिर? बिल्कुल। साढ़े कीते दे कम्म लोक साढ़े याद रक्खन। ते जेह्ड़ा विलय दिवस मनाया गेआ, ओह् जेह्ड़ा महाराजा साहब ने एड्डा बड्डा कम्म कीता हा, ओह्दे बिच गै ओह् विलय दिवस जेह्ड़ा कुदे अगेंस्ट छुट्टी कीती गेई ऐ? जेह्ड़े साढ़े सारें कोला बड्डे गुनाहगार हे, जिंदी बारै छुट्टी दित्ती जंदी, शेख अब्दुल्ला, ओह्दी छुट्टी कैंसल करियै विलय दिवस मनाया गेआ। क्योंकि शेख अब्दुल्ला ने गै महाराजा साहब दे खिलाफ सारें कोला बड्डा षड्यंत्र, अगर इतिहास तुहानू सारा चेता हो, ते शेख अब्दुल्ला ने सारा षड्यंत्र नेहरू कन्नै मलाइयै ते साढ़े महाराजा साहब गी जेह्ड़ा ओह् बेदखल कराई ओड़ेआ हा जम्मू कश्मीर तों। ते अपनी गै रियासत तों बाहर हून कि'यां उं'दा लास्ट दा टाइम बीतेआ, ओह् अस जानने आं बड़ी अच्छे ते। ऐसा ही मिगी लगदा सब तों बड्डी अचीवमेंट लोकें गी इ'यां समझनी चाहिदी ऐ। और एह् कीता कु'न? कीता ते असां। महाराजा साहब दे एड्डे बड्डे कार्य गी रिकॉग्नाइज कु'न कीता? साढ़े दफ्तर चली जाओ, महाराजा साहब दा पुतला लग्गे दा, साढ़े दफ्तर दे विच हर जगह फोटो लग्गे दे। महाराजा साहब दी जिन्नी इज्जत, जिन्नी अस लोक करने आं, इन्नी क्या कोई होर पार्टी करदी? ते एहो जी पार्टी क्या तुहानू लगदा कि छुट्टी नहीं कराई सकदी? लेकिन गल्ल इ'यां ऐ कि इस पार्टी दे विच सब तों बड्डी चीज एह् आंदी ऐ कि उं'दे कीते दे जेह्ड़ी चीजें उ'नें रिकॉग्नाइज कीता गेआ। ते आने आह्ले वक्त च हर चीज ऐ, आने आह्ले वक्त च हर चीज होनी ऐ। करना ते असां गै ना। उं'दे कोला पुच्छो ना, 50-60 सालें कक्ख नहीं कीता। अस एह् ब्रेकिंग चलाई सकने आं कि आने आह्ले दिनें गी छुट्टी पक्की ऐ। दिक्खो, एह् सब चीजां तुस इक चीज समझो, मैं जेह्ड़ी चीज तुहानू आखना चाहना, बड़ी अच्छी चीज एह् होंदी ऐ कि तुस जिनें तुहानू 60 साल, 50 साल तुहाडे उप्पर राज कीता, जेह्ड़ी सरकारां हियां नेशनल कॉन्फ्रेंस दियां, साढ़े महाराजा साहब दे पुतले दे थल्ले नांऽ लखाने तों उ'नेंगी शर्म आंदी। इक पुतला दस्सेओ जिसदे थल्ले फरूक अब्दुल्ला, शेख अब्दुल्ला जां उमर अब्दुल्ला दा नांऽ है कुतै? इस्सै कारण तुस सोचो कि अगर महाराजा साहब गी कोई जेह्ड़ा उं'दा सम्मान हा, ओह् सम्मान अगर उ'नेंगी दित्ता गेआ, उ'नेंगी ओह् इज्जत जेह्ड़ी ऐ उ'नेंगी ओह् दित्ती गेई, क्योंकि ओह् डिजर्व बी करदे। महाराजा साहब ते इन्ने दूरंदेशी हे जि'नें सब तों पैह्ले हिंदुस्तान गी आजाद करने दी सन 1931 च गोल मेज कॉन्फ्रेंस च लंदन च आखेआ। अजें तक उस टाइम तक कुसै ने नेशनल इंटरनेशनल प्लेटफार्म पर गल्ल नहीं कीती ही। ओह्दा गै खमियाजा उ'नें भुगतना पेआ। बाद च अंग्रेजें जेह्ड़ा मिलियै षड्यंत्र लगाया उं'दे खिलाफ सारा सारा। ते महाराजा साहब कोला बड्डा सैकुलर बी कौन हा, जि'नें म्हेशा हिंदू मुसलमान गी अपनी दो अक्खीं आंगर समझेआ? जिन्ने स्कूल जम्मू खोह्ले, उन्ने कश्मीर। मेरे ख्याल कन्नै देआली इन्नी तगड़ी नहीं मनांदे जिन्नी ओह् ईद मनांदे होंदे हे, ते पिच्छों उं'दे खिलाफ षड्यंत्र लाया गेआ। ते ऐसे अगर लीडर गी एड्डी बड्डी रिकॉग्नाइजेशन जेह्ड़ी पार्टी देआ दी ऐ, उस पार्टी दे खिलाफ कोई गल्ल करग ते तुस आपूं सोची सकदे ओ उं'दा मनसूबा केह् होई सकदा। सिर्फ डिफेम करने दा मनसूबा होई सकदा, उं'दा कोई छुट्टी लैने दा मनसूबा नहीं ऐ। अभिजीत जी, तुस साढ़ी गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर कदें बी बात करेओ, अस हर ओह् चीज दस्सने आं। जेकर अस खड्डे दस्सने आं ते नाले दस्सने आं, ते अस बड़ी बड़ियां शैल चीजां, जेह्ड़े पुल बना दे न, जि'यां कल बी इक मैं न्यूज़ लगाई दी कि जम्मू शैह्र च किन्नी शैल तरक्की होआ दी ऐ, पुल बना दे न, पार्कां बना दियां न, बड़ी बड़ी शैल चीजां बना दियां न। जेकर अस हर चीज गी नैगेटिव गै दसगे ते ओह्दा प्रभाव गलत ऐ। अस सारे इस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै अस हर ओह् चीज दसने आं, जेकर थुआढ़े द्वारा, यानी कि दिक्खो, आखदे न कि जेकर अच्छी चीज होई गेई ते ओह् कीती ऐ गवर्नर होरें, ते जे माड़ी चीज होई गेई ते ओह् सारे गल्ल आई जंदी ऐ, सूई फिरी जंदी ऐ तुं'दी बक्खी, बीजेपी तरफों। ते एह् दो चीजां लेइयै अस बी समझने कि लोकें गी थोह्ड़ी एह् गलत धारणा ऐ। जेकर शैल अच्छी गल्ल ऐ, ओह्दा क्रेडिट तुसें मिलना चाहिदा, जे माड़ी गल्ल ऐ ते ओह्दा बी तुसें गी ओह् नुकसान भुगतना ताईं त्यार होना चाहिदा। बट जेह्ड़ी शैल गल्ल ऐ, अस ओह् बी दस्सने आं, जेह्ड़ी माड़ी गल्ल ऐ, ओह् बी दस्सने आं। लोकें दा जेह्ड़ा जाना, जि'यां अस डोगरे दी इक खास कम्युनिटी दी गल्ल निं करदे, डोगरे दी इक दिलै दी तमन्ना ऐ कि महाराजा दे नांऽ दे उप्पर इक छुट्टी होई जाए। ते अस उम्मीद करने आं तुस अग्गें अगली गैऽ पुट्टगे ओ कि अगली गल्लबात शुरू करगे ओ, ते एह्दे उप्पर बी जेकर तुस सोचो विचारो ते इक खास तौर उप्पर डोगरें गी इक बड़ी खुशी थ्होग। बड़ी शैल गल्ल कीती कि उं'दे नांऽ दी छुट्टी होई, उं'दे नांऽ दे स्कूलें च फंक्शन होंदे, उं'दे नांऽ दिनै उप्पर जेह्ड़ा स्कूल च इक अच्छा वातावरण, स्कूल दे बच्चें दा रंगारंग कार्यक्रम होग, एह् बी गल्ल तुं'दी शैल ऐ। बट अगर जेकर ओह् छुट्टी ताईं करदे न, चलो, एह् गल्लां ते होई बीतियां, पर अज्जा दा दिन होर केह् केह् मना दे ओ, अज्ज कि'यां सैलीब्रेट करा दे ओ, पैह्लें एह्दे उप्पर गल्ल करचै अस। दिक्खो, मना दे तां अस इ'यां कि लोकें गी इस चीज दी बिच, लोकें बिच जाइयै जिसलै लोकें गी बी अज्ज रियलाइजेशन होआ दी कि किन्ना जरूरी हा साढ़े आस्तै, किन्ने सारे कानून हे जेह्ड़े अजें तक नेईं लग्गी सके हे। ते तरक्की दिक्खो, लोक गल्ल करदे जी, कल हून शुरू होई गेदे अजकल कांग्रेस आह्ले बोलना कि जी एम्प्लॉयमेंट निं ऐ। ते इ'नें सारें कोला पैह्लें पुच्छना चाहिदा, दूए दी गल्ल करदे, पैह्ली अपनी खट्टा थल्लै जेह्ड़ा सोटी मार लैन, जेह्ड़ा अपने खट्टा थल्लै सोटी मारङन ते इं'दे थल्लेआ छड़े स्कैम ते छड़ा उ'ऐ निकलना। अज्ज में बड़ी सिंपल जी गल्ल करना कि 29,800, 30,000 नौकरियां लब्भियां पिछले 2-3 सालें दे अंदर। ओह् नौकरियां केह्ड़ियां हियां? पक्कियां नौकरियां। इं'दे आह्ली थोह्ड़ा ना रैबरे सेहत ते रैबरे ज़राअत आह्ली 2,500-2,500 ज्हार दी नौकरी लोकें गी दिंदे रेह्। 20-20 साल लोकें ढाइयें ज्हारें पर नौकरी कीती दी, उ'नें पुच्छेओ कि'यां उ'नें अपना टब्बर पाले दा। अज्ज जेह्ड़ी 30,000 नौकरी थ्होई दी, पूरी नौकरी ते है ना, तनखाह् ते पूरी थ्होआ दी ना। ओह्दे अलावा 5.5 लक्ख होर नौकरियां जेह्ड़ियां इत्थै जनरेट होइयां, कोई सैल्फ एम्प्लॉयमेंट दियां आइयां, कोई होर बैंक तों कुसै ने अगर लोन लेइयै अपने बिजनेस स्टार्ट कीते, कुसै ने इन्ने बड्डे बड्डे प्रोजेक्ट च कोई इंजीनियर लग्गेआ, कोई होर इलैक्ट्रीशियन लग्गेआ, कोई होर मजदूर लग्गेआ, इन्नी सारी नौकरियां जेह्ड़ी, और अज्ज जेह्ड़ा रिकार्ड कड्ढेआ गेआ, सब तों ज्यादा नौकरियां गै जम्मू कश्मीर च लब्भियां गेइयां। एह् आखदे जी जम्मू कश्मीर नौकरी गै निं थ्होई। ते उ'नेंगी पुच्छना चाहिदा कि एह् किहो जिहियां गल्लां शुरू करदे न। ओह्दे बाद में तुहानू दस्सां कि तुस सड़कां दिक्खो, ओह्दे अलावा दस्सो तुस, तुहानू जम्मू दे लोकें, खासकर डोगरें पता होना चाहिदा, सोहरा इंस्टीट्यूट बनेआ, कुत्थै बनेआ? ओह् एम्स दे कंपीटिशन दा इंस्टीट्यूट आ, कुत्थै बनेआ जी? कश्मीर बनेआ। कि जम्मू आह्ले बमार निं पौंदे होंदे हे, इत्थै कैं निं बनेआ? साढ़ी बारी आई, असें जम्मू बी बनाया एम्स, ते उ'नेंगी इक एम्स उत्थै बी दित्ता, लेकिन इं'दी बारी जम्मू आह्ले केह् गुनाह कीता? पुच्छो ना कांग्रेस आह्लें गी, पुच्छो नैशनल कांफ्रेंस आह्लें, पीडीपी आह्ले, भाई तुस उत्थै सोहरा बनाई ओड़ो, साढ़े आह्ले कुत्थै? बमार पौंदे, कोई दिल्ली नठदा हा ते कोई नठदा हा चंडीगढ़। हून कु'न दित्ता? इ'नें गै दित्ता। मैडिकल कालेज नमें बने, कु'न बनाए? असां बनाए। टनलां कु'न बनाइयां? असां बनाइयां। एह् छड़े फीता कट्टने आह्ली पार्टी, 175 स्कीमां ऐसियां जेह्ड़ी 10, 15 तो 20 साल दी छड़े फीते कट्टे दे हे। ओह् पिछले 3-4 सालें च पूरियां होइयां न। लेकिन इ'नेंगी गल्लां करने आस्तै ओह् लभदा निं, ते बस इ'यै गल्लां करनियां फालतू दियां। पर हून जेह्ड़ी गल्ल करचै अभिजीत जी, जि'यां तुस एम्प्लॉयमेंट दी गल्ल करा दे, साढ़े गै जम्मू कश्मीर दे किश साढ़े गै भ्राऽ, साढ़ी गै भैनां अज्ज किन्ने दिन होई गे न प्रैस क्लब दे बाह्र बैठे दियां, ते उं'दे बारे च बी किश सोचा दे, विचारा दे जां नेईं? दिक्खो, एह् सब कुछ अस गै करने होन्ने आं, ऐसी गल्ल निं। थुआढ़े सामने अगर तुहानू याद हो, जेह्ड़े वीडीसी हे, जेह्ड़े एसपीओज़ हे, केह् हाल सी एसपीओज़ दी? चेता तुहानू किन्नी तनखाह् थ्होंदी होंदी ही एसपीओज़ दी? उ'ऐ 2500 आह्ला सिस्टम। कि'यां कि'यां एसपीओ ने केह्ड़े केह्ड़े दिन कट्टे दे। बड्डी गल्ल ओह् बी निं, जेह्ड़े कोई लाए ना, कोह्ड़े लाए? कोई एनसी आह्ला रिश्तेदार, कोई पीडीपी दा ते कोई कांग्रेस दा रिश्तेदार। जे हकदार गी हक दित्ते दा होंदा ते एह् नौबत थोह्ड़ी ना आंदी। तुसां 50-60 साल लोकें कन्नै नजायज कीता ते 3 सालें अंदर तुस सोचदे ऐसी सुंड दी गंढी कोई बीजेपी कोल ऐ कि बस रातों रात सब कुछ करी ओड़े। थुआढ़ा 60 साल दा रिपोर्ट कार्ड निं, ओह्दे पर जीरो, सारे पप्पू फेल। ते साढ़ी बारी पुच्छो जी, तुस 3 सालें स्हाब कताब लेआओ, हुने हुने लेआओ 3 सालें स्हाब कताब। ते साढ़े कोला पुच्छो, पैह्लें अपना स्हाब कताब ते देओ लोकें गी। ते ओह् इं'दे कोल स्हाब कताब निं ऐ देने आस्तै। इक चीज याद रखेओ, बच्चा बी दुद्ध मां कोलों गै मंगदा जी। बिल्कुल स्हेई गल्ल। माता होनी चाहिदी ना, कुमाता निं ना होनी चाहिदी। जेह्ड़ी कुमाता हियां, जि'नेंगी वोटां पाई दियां लोकें, उं'दे बारै पुच्छी लैओ। ते साढ़े कोला जे अगर करा दे न ते अस जन्ने बी आं। दस्सो कुत्थै लोकें कन्नै निं खड़ोते? किन्नियां सारियां जेह्ड़ियां न, ओह् प्रॉब्लमां असां गै सॉल्व कीतियां। अस गै लग्गे दे आं, लोक साढ़े बाह्र प्रोटेस्ट करदे, बिल्कुल जी सदके करो प्रोटेस्ट। ते ओह् कैं करदे? उ'नें उम्मीद बी साढ़े कोल ना, ओह् कैं निं जंदे एनसी दे दफ्तरै बाह्र, कांग्रेस दे दफ्तरै बाह्र कैं निं जंदे? साढ़े कोल आंदे, ते अस उं'दे कन्नै खड़ोते, कुं'दे कन्नै निं खड़ोते, मिगी दस्सो ना। हून इन्ने इन्ने स्कैम होआ दे, लोक आखदे जी स्कैम होआ दे, थुआढ़े नक्का थल्ले स्कैम होए, करचै केह्? 50-60 सालें दे तुसां गै ब्यूरोक्रेसी दे बिच सब लोक बाड़े दे न, उ'ऐ ब्लैक डोर दी अपॉइंटमेंट आ, अजें तगर कालियां भेडां उत्थै बैठी दियां, ओह् करा दियां। ते कु'दे कु'दे उप्पर नजर रखचै? कोशिश ते पूरी ऐ, लेकिन स्कैम दियां आखो तुस कोई बी चीज कुसलै होंदी, जिसलै स्कैम होई गेआ, स्कैम होन ते ना दित्ता, रोकी लेआ ना। जां ते होई गेदा हो, जि'यां परानियां फेक अपॉइंटमेंट होंदियां हियां, बैकडोर होई जंदी, तां तुस आखदे, "हां, फड़ी लेआ ना।" हून कोशिश ते करा ने आं, लेकिन पूरा पूरा सिस्टम गै इस तरीके कन्नै करप्ट होए दा पिछले 60 सालें दा कि उसी आस्ता आस्ता गै सब कुछ ठीक होना। साढ़ा ते मन्नना गै इ'यै ऐ, हकदार गी हक थ्होए, हक निं थ्होएआ, ताइयें ते हाल होएआ। जे हक थ्होए दा होंदा ते सोहरा इंस्टीट्यूट इक जम्मू बी होंदा ना, कश्मीर कैह्ली होंदा छड़ा? ते इस कारण एह् कि हकदार गी हक थ्होए। हून लोकें गल्लां करनियां, चक्कर एह् ऐ कि जेह्ड़ी एह् आह्ली अपोजिशन ऐ, इसी आखदे मुद्दा विहीन अपोजिशन। इं'दे कोल कक्ख निं ऐ गल्लां करने दा। पर कक्ख निं, जेह्ड़े साढ़ियां गल्लां करदे। एह् इक होर चीज ऐ चलदे चलदे, जि'यां कि यूटी ते ठीक ऐ, पर यूटी दियां किश लोकें दी जेह्ड़ियां तनखावां, लोकें दियां जेह्ड़ियां सैलरियां, ओह् यूटी दे कनैक्टिविटी दी लोकें गी मिला दियां। एह् इक 370 दा लोकें गी जेह्ड़ा भुगतना पवा दा, ओह् एह् आखा दे जेकर यूटी बनी ते यूटी दी जेह्ड़ियां फैसिलिटियां, ओह् असेंगी की निं लब्भा दियां? बिल्कुल, ऐसी गल्ल निं, लब्भनी बी चाहिदी, में गल्ल निं करनी ऐ, पर इक चीज होर बी पता होनी चाहिदी, बड़ी तौले मुड़ियै स्टेट बनी जानी ऐ, एह् बी पता। ते उसलै बधाइयै घटाना ते फ्ही लोकें आखना ते चंगी गल्ल ऐ, थोह्ड़ी देर दा इंतजार, ओह् स्टेट बनी जानी, ओह्दे बाद सारी जो लब्भा दियां सारियां गल्लां सारियां पूरे बराबर होई जानी। जसरोटिया जी, तो थुआढ़े मूंह गुड़ शक्कर कि कोई बी गलांदे न कि जिन्नी देर तक पॉपुलर गौरमेंट निं होए ते ओह् गल्ल निं बनदी ऐ। ते कल अस कोशट करगे, सोचगे भी तुस बी एमपी, एमएलए बनगे ओ ते साढ़े इत्थै मिनिस्टर बनगे ओ ते जल्दी गै एह्कड़ी खबर बी असेंगी थ्होग। नेईं, नेईं, अस ते महाराज, अस वर्कर, ओ शम्मी जी, अस ना वर्कर बड़े खरे पार्टी दे, सानू कोई चाऽ निं ऐ एमएलए बनने दा, एह् बना, हां, प्रवक्ता बनने दा जरूर थोह्ड़ा बहुता है, तो अस गल्ल करी लैन्ने आं। हां, चाऽ निं ऐ। आखदे जी, इक तुक ऐ बड़ी, इक बड़ी तगड़ी तुक ऐ, आखदी, "चाह गई चिंता मिटी, मनवा बेपरवाह, जिसको कुछ ना चाहिए वही शहंशाह।" क्या शहंशाह। क्या बात है, क्या बात है, बहुत अच्छी। चलदे चलदे बड़ी शैल गल्ल ऐ थुआढ़ी, बड़ा अच्छी तरीके कन्नै तुसें हर गल्ल दा जवाब दित्ता। और अज्जा दा दिन बड़ी मुश्कल तुसें कड्ढेआ। में सवेरे दा कोशट करा दा हा, 12 बजे दा तुं'दे कन्नै, बी तुस जगह जगह गेदे हे अपने। ठीक ऐ, अज्ज बड़ा बड्डा दिन ऐ ते उसी तुस जि'यां आखा दे ओ, लोकें दे घर घर जाइयै तुसें अपनी सलाह मशवरा कीती, भई एह् दिन की एड्डा बड्डा दिन थ्होआ। और बड़ा अच्छा तुसें सोच विचार कन्नै हर गल्ल दा जवाब दित्ता। असें बी कोशट कीती ऐ तुसें गी हर ओह् गल्ल पुच्छने दी जेह्ड़ी 370 कन्नै कनैक्टिविटी रखदी ही। ते तुस साढ़े कन्नै जुड़े, thank U, धन्यवाद। ते चलदे चलदे इक बारी फ्ही तुसें गी 370 दियां, तुसें गी खास तौर पर पूरे जम्मू वासियें गी मुबारक। जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। धन्यवाद।